क्योंकि यू सामान भी 2-3 दिन होए हैं ल्याए नै, इब वो ल्याए थे। मुहूर्त कद का है? 17 का मुहूर्त है। और साहिल मिला है और छोटा सेठ म्हारा। अरे साहिल। प्रेगनेंसी में इसी चीज हुआ करे, प्रेगनेंट तो नहीं रिंकू? हाँ जी, राम राम सारा नै, तो आप सबका स्वागत है हमारे एक और नए व्लॉग में। और मैं रोटी राटी खा के, मेरी माँ ने रोटी बनाई थी, रोटी राटी खा के चूल्हे धोरै बैठी थी। रात नै कपड़े धो के सोए थे हम दो घाणी, एक तो चादर चुदर धोए, फिर एक घाणी और होएगी कि नई मशीन आई थी तो चा चढ़ रहे थे। इस करके ना टोह-टोह के, टोह-टोह के, टोह-टोह के दो घाणी कर दी थी। धूप लिकड़ गई तो भी बाहर सुखाणे रह रहे वे। मैंने मेरा फोन सेट कर दिया ट्राइपॉड पे और मैं काढ दूँ झाड़ू और पोचा आज कोन्या मारती क्योंकि कल मारा था। तो झाड़ू मैंने काढ दिया, मैं फोन नै थोड़ी देर चार्ज लगा दूँ, कपड़े सुखा आऊँ, रात नै जो कपड़े धोए थे। 10 बज गई है तो जीत नै उठा दिया। उठ रही है ये तो। अरे फोन चला, उठ दे। इननै सवेरे उठ दे, इनके जमा सिराणे फोन होणा चाहिए। ये आराम तै 10, 15, 20 मिनट या आधा घंटा है, 1 घंटा भी हो सके है, 1 घंटा फोन चलाओगे और फिर उठेगे। फिर ये फ्रेश होण में, एक ब्रश करण में 1 घंटा फिर लगा देंगे। मैं इन्हां नू कहा करूँ, जे आप किसे की बहू होंदी तो ना रहे तो रोज सवेरे पहले लड़ाई माचै दोनुआं की। त्यार नहीं होंदे, उठदी नहीं, जांदी नहीं किते, नू नी काम करदी, नू नी काम नहीं करदी। ये मैंने आटा लगाया, चून गूंद दिया, क्योंकि मंत्री जाओगा तो उसका तो रोटी बनानी है, स्पेशल ऑर्डर देके गया। फिर हमने तो बना ली थी, फिर दो रोटियां बन के नहीं, वो जाओगा, खा के ना चला जाओगा। अब मैं भी उठ लिया, अपणा मंत्री भी जाणे की तैयारी कर रहे हैं आज वापस होटल पे। चल रहा है? होगी तेरी छुट्टी पूरी है। तो मंत्री रोटी राटी खा के जाणे की तैयारी कर रहे हैं। रिंकू रोटी बनाण लग रही है मंत्री के खातर। मेरे तो दे दो चाय चू, कोन्या देंदे। अरे टोपी इधर रखे जो कोन्या बनाई। अपणे घरां नी नून गेर रखा था। एक एक बंदे की चाय बने है, ताऊ की अलग, काले की अलग, मेरी अलग। सही है। जमा तैयार नहीं होकर देता, नहीं वो भी तरिया घंटा हो गया लाई रहा सारा टाबर, माँ भी, मैं भी, रिंकू भी, कोई ऐसे किमें पकड़ाऊं, कोई ऐसे किमें पकड़ाऊं। एक घंटा लगी उन्हें नाक साफ करे जाए, तौलिया रगड़े जाए, क्यों इस्त्री वो करे? आपे का तौलिया है कि नहीं रगड़े जाओ? मेरा को नहीं सोगा। किसी का है, हाँ। चल पड़े महाराज मंत्री अपना बैग बुग दरवाजे मां सिर पर धर के इसका गुण। दोस्तों, मन्नै मेरी खातर और रिंकू की खातर, मतलब, म्हारा घर में यूज हो सके, डेली यूज में काम आने वाले कुछ इलेक्ट्रॉनिक्स गैजेट मंगाए हैं। इतने सारे आए हैं और सारे एक तै एक बहुत अच्छे हैं और मन्नै बिल्कुल कम रेट में पड़ गए हैं, बिल्कुल कम प्राइस में। के के हैं, कुकर हैं, मैं सारे तमने एक बार दिखा दूं। तो मेरा जो सबसे पहला प्रोडक्ट है जो मैंने मंगाया है, यू है पोर्ट्रोनिक्स का पावर प्लेट। इसमें आपां कोई भी अपना डिवाइस चार्ज कर सकां हां आसानी से। और अगर आपां किते बाहर भी जावां तो आपां इसने साथ में लेके जा सकां, क्योंकि देखो छोटा सा है। और इसमें आपां ने मिलेगा 2.4 एम्पीएस का फास्ट चार्जिंग फीचर। आपां इसे किते बाहर मार्केट में लेण जावांगे तो बहुत महंगा पड़ जाए, क्योंकि इसमें सारे कई तरीके के फीचर मिल जावे हैं। पर मेरा लिंक पे इसका प्राइस है, जो रेट है, वो पड़ा है मन्नै सिर्फ 629 रुपया का, 629 का। और मैं आपने बता दूं, मेरा लिंक जो है वो बुलबुल ऐप का ही एक लिंक है, जेड़ा तै आपां जाकर ना बहुत सारे प्रोडक्टां की शॉपिंग कर सकां हां। दोस्तों, जो मेरा सेकंड प्रोडक्ट है वो है Level Active noise cancellation wireless Bluetooth headphone। और दोस्तों, ये देखो, ये बहुत ही हल्का है, लाइट वेट है। आप इसने किते भी ले जाकर, जो जिम में या किते भी अंदर बाहर ले जाकर ने आसानी से यूज कर सको हो। और you product भी मन्नै मेरा लिंक पे तै खरीद्या है, यू मन्नै पड़्या है सिर्फ 999 में, यानी कि 999 रुपया में। और अगर आप आज ही इसने जाकर खरीदोगे तो इस पे एक ऑफर मिलेगा आज आपने, buy one get one free, मतलब एक खरीदो दूसरा बिल्कुल फ्री में पाओ। तो देर किस बात की है, मेरा लिंक का लिंक नीचे डिस्क्रिप्शन में दे रखा है, जाओ और अच्छे अच्छे प्रोडक्ट खरीदो। और ये जो मेरा थर्ड प्रोडक्ट है वो आप देख रहे हो, यू है डाटा केबल प्रोटेक्टर। और यू मैंने इस करके मंगाया है ताकि जो मेरी डाटा केबल है, लीड वगैरह है, वो टूटण तै बच जावे। इसमें कई सारे कलर भी आपने मिल जावेंगे, जो कलर आप चाहो वो खरीद सको हो। और यू आपने मेरा लिंक पे तै मिल जावेगा सिर्फ 99 यानी कि 99 रुपया में। तो डिस्क्रिप्शन में लिंक है मेरा लिंक का, जल्दी से जाकर खरीद सको हो। तो जो उसका अगला प्रोडक्ट है जो मैंने मेरा लिंक पे तै मंगाया है, वो है हाईटेज का MBT 154 magnetic neck band. इसका एक तो बेस बहुत अच्छा है, सुणने में तमने मजा आवेगा। और जो दूसरे इसके ईयरबड्स हैं, साथ में और भी मिलेंगे तमने, ये सिलिकॉन के हैं तो कान में बहुत ही कंफर्टेबल है। इसमें मिलेगा आपा ने 18 घंटे music playback with fast charging। और जिस तरीके मैंने बताया है सिलिकॉन के बने हैं तो अपना पसीना पसूना में भी इनका कोई दिक्कत नहीं होती है, अच्छी तरह ये चलेंगे। और जो माइक है इसका वो भी बहुत बढ़िया क्वालिटी का है। और मेरा लिंक पे जाकर ना आप इसने खरीद सको हो सिर्फ 419 रुपया में, 419 रुपया में। उसका अगला जो प्रोडक्ट है जो मैंने मंगाया है मेरा लिंक पे तै, वो है selfie flash light for mobile and laptop। इस लाइट में आपने तीन मोड मिल जावांगे, एक कम सा है या फिर उससे ज्यादा और फिर उससे ज्यादा, तो जोन सा आप चाहो वो यूज कर सको हो। तो या बहुत बढ़िया प्रोडक्ट है। तो या फ्लैश लाइट भी आपने काफी सस्ते दामा में, काफी सस्ता रेट में मिल जावेगी। और इसके साथ में आपने मिलेगी 3 महीने की सेलर वारंटी। और या आपने मेरा लिंक पे तै सिर्फ 299 यानी कि 299 रुपया में मिल जावेगी। तो लिंक नीचे डिस्क्रिप्शन में है, जाके आप ये भी खरीद सको। दोस्तों, मैंने मेरा लिंक नीचे डिस्क्रिप्शन में दे दिया है, आप उस पर जाकर ना इतने सारे जो प्रोडक्ट हैं ऑर्डर कर सको हो। नहीं भी ऑर्डर करने तो तम जाकर ना देख सको हो, या फिर व्हाट्सएप पे तै भी तम ये सारा कुछ ऑर्डर करके ना मंगवा सको हो। आपने व्हाट्सएप पे भी और वैसे भी मिलेगी 5 दिन की एक्सचेंज एंड रिटर्न पॉलिसी। और जो मेरे लिंक पे तै कोई भी प्रोडक्ट मंगवागा ना, उसकी डिलीवरी बिल्कुल फ्री मिलेगी। और अगर कोई मेरा लिंक पे जाकर पहली बार शॉपिंग करेगा, मतलब नया कस्टमर होगा, उससे मिलेगा 10% का डिस्काउंट। जो यो मेरा कूपन कोड दिखण लग रहा है, इसने यूज कर लियो, मेरा लिंक 10। तो देर किस बात की है, जाओ और शॉपिंग करो। काला झेल लिया, जीत गए कटिंग शटिंग करवाण, और मेरी माँ देखण लग रही फोन में, तो मैं भी बड़गी कंबल में थोड़ी देर, मैं भी फोन फान देख लूं, जाडा हो रहा जमा बैर तो। तो मैं ये आया हूँ बस स्टैंड पे तै। एक तो ये अपनी मशीन का शायद कवर आया, बेरा नी के पार्सल में, बेरा नी और किमे, मैंने वही मंगाया था, शायद वही होगा। बाकी देखा है खोल के। और एक है, मक्की ले आया, पॉपकॉर्न खाने की आदत पड़ गई मैं। और एक ले आया खांसी की दवाई, घर में सबका खांसी हो रही है तो दवाई ले लेंगे, ठीक हो जाएंगे। ठीक है, और इब माता के करे है? हाँ, भूख लग रही है, रोटी बना दे, फिर मैं बाल कटा के आ रहा हूँ तो नहा लूँ। अपना इसने खोल के देखा जी आपां के है इसमें। हाँ, मशीन का कवर है ये तो। या ऑटोमेटिक है ना, तो भीज बूझ गया कदे इसके सेंसर सुंसर नहीं खराब हो जाए, बाथरूम में धरी है तो कवर चढ़ा देंगे, थोड़ी सेफ्टी रहेगी। घाल दिया यू मैंने मशीन में, और इसमें पाछे को भी ये सारे खाने ही दे रखे थे, पानी वाली का अलग, तार का अलग, या नाली नूली लिकड़नी है, सारे स्पेशली इसे मशीन का था यू, तो इसे का मंगाया था मैंने। और ऊपर तो यू इस तरह फिट हो गया, साइड में को चैन है, दोनों साइड चैन भिड़ जाएगी। और इसका ऊपर बटना का ऊपर आ गया, पूरे सारे फंक्शन आवे इसके, ये पन्ना था। तो इब मैं तो नहा लिया, हाथ ठंड हो रही है पूरी। रिंकू इब एक बार मेरी पैंट जो थोड़ी थोड़ी सिल्ली सी रह रही है, वा उसके प्रेस मारे, बाप सी लीड से उसमें तो मतलब, तो वो हो जाएगी थोड़ी सी पैरण जुगर हो जाएगी। तो मैं पहन लूँगा, रिंकू इब नहावेगी फिर। नहा ली रिंकू भी, और आराम करने लग रही, क्योंकि नहांदे नहांदे भी इसकी उल्टी लग ली, और ऊँ भी आज भी उल्टी लागण लग रही है इसकी। तो मैं एक बार जाऊँ हूँ म्हारी दुकान में। माँ ने, पहला खाद बीज की दुकान थी भाई की, जो साहिल है उसका पापा की, पूरा छोटा अड्डा पे म्हारा गांव में। अरे माँ ने परचून की दुकान करी है, एक दो दिन में मुहूर्त है, उड़ै मिस्त्री ले रही है थोड़ा, मैं रेती और सीमेंट गिड़वाए का आया था उड़ै। जब बस स्टैंड पर गया था बाल कटवाण, तो उड़ै थोड़ा बहुत काम करवाण लग रहे हैं, तमने दिखाऊंगा म्हारी दुकान में आज। गैल में ले जाऊँ ताऊ रोड़े हैं सारे, तो चाह उसकी, साहिल की भी, साहिल भी दुकानदार बन गया, सवेरे जा ले उड़ै। या दुकान है, साहिल बाणिया बन गया। और उरा को काम करावांगे इसके, एक तो उरा को लुआनी है ईंट, और यो फर्श फुर्श सही करा देंगे, और ओड़ा को लुआ देंगे। उरे थी पहला खाद बीज की थी, और आज पहली बार भाई ने परमिशन दे दी, न्यू कहा बना ले मेरी वीडियो। लाला बन गया यू। तो अगर कोई आवे गाम में, छोटा अड्डा पे दुकान है या, तो सारा सामान मिल जाएगा परचून का उरे, क्योंकि यू सामान भी 2-3 दिन होए हैं लियाया ने, इब वो लियाए थे। मुहूर्त कद का है? 17 का मुहूर्त है। और साहिल मिला है उरे, छोटा सेठ म्हारा। अरे साहिल। स्कूल स्काल में छुट्टी हो रही है, इतना ही उरे सीखा, सारा सामान बेचना है। क्या श्याम? हैं? हाँ, वो 5 का, वो 5 का। ये 5 का। नमकीन, नमकून वैसे निकल। 5 का, ये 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 5 का। खाण खाण की चीजां का भी रहता है। अरे, है साहिल? हाँ, दिखा देती मैंने। तो सारा मिल जाएगा सामान जितना भी है। पीछे अलग वो कर रखी है दुकान। यहाँ में दवाई आली जोन से थोड़ा बचता सामान रह रहा था, यहाँ उरे धर दी है। और पीछे बे वो होनी बाकी है सिस्टम, बाकी यह है सारा। और भी सामान वो करांगे, भी ल्यावांगे, इतनी पूरी भर देंगे। काका, मन्ने भी ये पूरी पैंट अड़े तक भीज गई थी। कड़े भीज गई? अड़े तक सूख गई। क्या में बेली? अड़ा, अड़ा का। हाँ। बाल्टी ले रहा था पानी की। हाँ। पैर लाया, वो पानी लाया। साहिल लाला। के? चिनिया के रेट है? 40। हैं? 40। चल, उरा बता तो मन्ने सारा सौदा के रेट। देखांगे तो सही लाला बन गया कि ना। यो बुआरी का बता के रेट है? इसका? हाँ। एक का सारी 100 रुपये। एक का तो 60। हाँ। एक का है 30। कौन सी का है 30? 30 इसका। याद रह जाए तेरे सारे। 50 की है, वो 80 की है। गलत रेट बतावे था तो। हमारा साहिल गलत रेट बता दो। खाण खाण वाली चीजां के तो, बाकी तेरी तो मौज होगी होगी। कै पैकेट खावा कुरकुरे के रोज? रोज, आज ली थी ना। दो आलू भुजिया। हाँ। बस, 10 का। ये म्हारा एक तो सबसे बड़ा फायदा जो वो हैगा रोज के साहिल के और शुभम के दुकान पे चीजां के पीसे थे 100-100 रुपये पक्के थे, तो इब वे लाग के भी गए घर के घर में तो रहे। ये होई गैल गैल कर देते सारे ना चाह। अबे यार, इधर ही है, काफी गल हुआ। अरे देखा। अरे इब सुन तो, तेरा लिख रखा तो मेरी बात सुन। मंडल है। ए ले। न्यू भी लिख दिया था। अरे। मेरे भी लिखे ही हैं। जब मित्ता की मैं चीज लेवा, उसके भी रुपये लिख रहे। साहिल नुआ कापी में देख, 10 रुपये लिख रखे हैं तेरे। मंडल के। अरे साहिल। पानी। मैं क्या कह रहा था ना, इब इतना तेरी रोटी उरे पंचायत देख रहा है, स्कूल नहीं लागते, इतना उरे रहना तने, ठीक है? न्यू बस स्टैंड है हमारा छोटा, और वो ओड़े दिखता है, उस गली में है हमारा घर, पूरा यह दुकान है। घर की है हमारी दुकान, तो सही है उरे सिस्टम। दवाई वाला काम था जो खाद बीज वाला, वो थोड़ा हम मंदा पड़ रहा था, इस करके यू कर लिया भाई ने। पंगे करना तो नहीं हटता। अरे, हैं? क्या? इब तो लाला बन गया, साफ सफाई तो रही घर। हैं? सुन गई। माँ मैं लिए घर, हाँ, मेरे साहिल। चाय देने गया था मैं तो पैसे उड़े। अरे यार, देख, हम दे इतनी वेखी मिल आई नहीं। उल्टी ले गई है, पड़न नहीं थी, फिर भी चूरन खानी है। खड़ा हूँ चूरन। हैं? खड़ा हूँ चूरन। ना, कित के आया, मैं सुत्ती हूँ जब। किस के? वहाँ मिंगण से होई करे नहीं, डडाई रहे कड़े कड़े से। वहाँ खाई करे। सही बे, मैं शुभम तै एक बार जूते देखूं हैं प्रिया के, क्योंकि एक तो मन्ने दे दिए मंत्री तै, एक मन्ने दे दिए संयम तै, और एक दे दूंगा इस तै शुभम तै। गल्ला इसका अपन जो साहिल तो गया था नहीं सिसाई, उसकी तो ड्रेस हैगी थी, और इसका कोट लियाना था, मन्ने कोट लियाना मेरा चंडीगढ़ तै याद कोनी रहा, तो इस तै जूते दे देंगे, ठीक है? हैं? है गए तेरे? साहिल की ड्रेस भी ले रखी है। ला रखी है ड्रेस। अरे यो है गया हमारा बहनजा मेरा, जो यानी कि मेरी बेबे है ना, ताऊ वाली छोरी है, उसका छोरा। कौन कौन आ रहा है? माई और मैं और माई, ब्लैक कलियम। और तेरी मम्मी? मेरी बुआ। तम की करण आए हो फिर कल? या तो हूँ आगे। पिट्टू आता ना, मैं देखी तो। जगाड़ देगा। कहाँ तक है? के करण आया था हमारा? फिर क्या फर्क? वो मुझे पकड़ रही आ जाएगी। मैं थोड़ी पकड़ा था, मैं मेरी बुआ ती बुलाऊं था, कौन है तू? फिर तू कौन है? बुआ के गल्ला उनको मैं। बुआ मैंने मेरे सही है कि छुट्टी हो रही थी इनकी। क्या दिन की छुट्टी हो रही है हर्षी? 26 तारीख लग। सही है। और आपने दुकान कर ली फिर इतने? जय भी आया। चॉकलेट भी खा ली। मेरी चीज खाइए, ठीक है? मेरी चीज ना के उनकी चीज समझा। यो चाचा। ओ साहिल, मैं गया दुकान में, मित्ता ने बंडल भी इनकी सोते और ते दिया, भी नहीं आपने लिया हुआ। 10 रुपये न्यारे लिख रखे यार, उस तो ध्यान लग रहा, बाबू तैं देख, 10 रुपये लिख रखे हैं तेरे, तना बंडल लिया था। भाई, यूं लेवा तो इसका भी सामान लिखूंगा, मेरे दादा ने कह लिया। ये वाले जो जूते हैं, ये दे दिए मैंने इसते, 8 नंबर के हैं, आए जावेंगे शुभम के। सही है, पैर का हो जाएगा छोरा खुश। सही है। हूँ तो हो रहा हम जो रिंकू ना काम बड़ा सूट डै डै गए ने, के नाम है, तम यार मेरी ताई और मनाई, मन्ने यूज सही है, मर काला मना दिए, जूते दे दे। जूते गिफ्ट करे। नमस्ते मामा। नमस्ते, क्या हाल है तेरा? जूते गिफ्ट करे हैं। के बोल्या करो तुम? Hello guys. Hello guys. इसका नाम है माही, या बहन जी है। इब मैं बनाण लग रही हूँ चाय, मेरी माँ खड़ी है। के नंबर बनाया है, कन्ने पटक दे। वाह भाई वाह। देखो। मेरी माँ ने चाय बना दी, कैमरा लेके खड़ी हो गई। मन्ने बनाई है चाय, मेरी माँ खड़ी है। देख ले, माँ ने तो धरी है। माँ का क्रेडिट खोसूं थी मैं, फिर माँ कड़ै खोसण दे थी। नू एक दिन माई बड़ी सी संजर थी, नुप्पी सवेरे उठदा लगे, शुरू में तो मैं, ना रे, मैं कर दूंगी तेरी दुकान साफ, मैं कर दूंगी, मैं कर दूंगी। मेरे आण के दिन आ गए, बाद दुकान साफ नहीं आई, उसको न भेजणू या तो मुट कर दी। हाँ। सवेरे उठ के क्यों जीत और ने भी जाणा था, नू सोचा इनका जाण जूण तो पहले करे दे उसने साफ, सुथरी तो सुथरी लागे, भूंडा भूंडा उसने सोचा मैं ही कर दूंगी, या तो क्यों मेरे नेड़े आण के दिन नेड़े हो गए, मेरे में हूँ सुस्ती चढ़ गई। कर दी नुप्पी ने साफ, सवेरे उठ के कैमरा लेके मैं बोली, या दुकान सारी मन्ने साफ करी, शीशा साफ करा, मन्ने ल्याओ तो ना करी। ओए काम ना कर। और पूरा दिन फिर नुए कहेगा, हमने खिंच भी गया इस बात पर कि मैं भी काम करूँ नहीं, नु कहे, ले तूने दुकान तो साफ करे दी थी, भी यो काम और कर दे, भी यो काम और कर दे। मैं लग रही हूँ पॉपकॉर्न बनाना, भूख सी लग रही थी। और रिंकू उसका, क्या नाम है उसका, हमारा जो परला कमरा, उसमें लिट रही है, आराम करने लग रही है। उसकी जो मैं दिखाऊं था ना, ये बात उठ लगी थी, फिर ठीक हो गई थी, उठ ली थी, उरा ना आई, थोड़ी बहुत आन बैठी बुठी बोली चाली, एकदम फिर उसका वो बक्सी आन लगी। मतलब उल्टी तो होने लगी, फिर न्यू ऐसा सिस्टम होया तो वह जाके फिर तो लिट गई थी। पॉपकॉर्न बना लियो मैं एक बार, फिर चल लेंगे उस पर, पूछ भी लेंगे उस पर खावेगी ना। पॉपकॉर्न गए हम बन, और बनाने थे मेरे कल्ला खातर, घणे बन गए। देखियो, भर गी थाली, क्यों वही बालक का हिसाब लग गया मेरे पे। मैं बालक भी हूँ, पर बालक है ही कोनी। रिंकू को पूछांगे खावेगी ना। मरीज जी, ओ मरीज, देख तो रहा, लग गई उल्टी। कई देर हो गई तो। हैं? कई देर हो गई। पॉपकॉर्न खाएगी? खा ले थोड़े। अजीब सा जी हो रहा था। नो हो रहा, जणू पानी भी पीऊँ, वो भी उल्टा पड़ेगा। खा ले, खा ले, खा ले, खा ले। खा ले। ना। खा ले, खा ले, खा ले। खा ले, खा ले। ना, कोई नहीं जी करता, मैं खाने हो, मैं पहले नहीं कह दी, बाद में बना दूँ। वो ज्यादा कोनी खांदी, आपां ही खा लें कल्ले। पर इतने खाए कोन जावे, जितने खाए जावे खा लियो मैं। बाकी बालक भी कोन दिखदे उरा ने, मन दिखे दुकान नो कने जा रहे हैं वहाँ सारे। जो मैं कहूँ था, जो नहीं जगह हल्के दर्द फिर खाए जाएंगे। 7 बज गए हैं, रोटी सब्जियां की तैयारी कर ला, क्योंकि माँ पे कल्ली पे बनदा कोनी। और मेरे फिर नहीं क्यों रहा, थोड़ी देर में तो नू हो जाए कि जमा ठीक हूँ, और फिर थोड़ी देर में फिर उल्टी बढ़ जाए, और अजीब सा नू सुक्की बाक आवे है, बल्कि ये भी दुखन भी लग गई मेरी। और थोड़ी देर में कि बराई नू हो रहा, सही हूँ मैं, ठीक हूँ, ठीक हूँ, लेकिन थोड़ी देर में फिर उल्टियाँ हो जाए। कितने दिन हो गए हैं, और दवाई भी ले ली मैंने, इंजेक्शन भी लगवा लिए। दवाई तो रोज चार डोज थी, छः डोज थी, 2 दिन लगातार ली है, लेकिन आज फिर नू है, कल भी थोड़ी लगी थी, लेकिन आज तो कई बार लग ली है। और दूसरा, मैंने आप सबके कमेंट भी पढ़े थे वीडियो के नीचे, मतलब इसा कुछ ना मैंने बेरा, ना बेरा था पहले, लेकिन कमेंट पढ़े तो मेरे बेरा लग गया भाई हाँ, इसी चीज़ कुछ हुआ करे कि प्रेगनेंसी में इसी चीज़ हुआ करे, प्रेगनेंट तो नहीं रिंकू, तो ये वो, क्योंकि कह रहे थे कमेंट में नीचे कि प्रेगनेंसी में उल्टी भी लग्या करे और कुछ ऊटपटांग खाण का भी जी करे। तो ये दोनों चीज़ मेरे गैल हो रही है फिलहाल, 50-50 है। उसके ठंड ते भी मेरे हवा हवा ते भी हो जा करे, और दूसरा मन्ने भी लागे है इब तो कि उसके है, लेकिन मन्ने इब तक ना बेरा है, ना जीत ते कुछ शेयर करया है, ना मन्ने टेस्ट करया करे कि कुछ होया करे ना वो करे, लेकिन मैं कोशिश करूँगी माँ ते बात चलाने की कि अजीब सा हो रहा है। तो फिलहाल बात करूँगी मैं जीत ते और मेरी माँ ते। फिलहाल मैं सब्जी रोटी की तैयारी कर लूँ। आप भी ठीक मान लगे। तो मन्ने चून गूंद दिया इब, और सब्जी बना दी थी, चीर दी थी। मेरी माँ बना देगी, मैं कह दूंगी सारा करता हुआ है, खा लेगी। मन्ने आज फिर भूख कोनी, मन्ने कल भी मन्ने कोनी खाई, आज फिर नु हो रहा है। ना तो भूख लगती ढंग से, तबीयत खराब चल रही कई दिना तै। नहीं। भूख हो सकने की दवाई मंगाई ले। के हो रहा? कोई उल्टी पड़ जे है, कोई ठीक हो जे, कोई नु हो जे, जणू कोनी ठीक, कोई सैतक मनु हो जे, जणू उल्टी आल्टी पड़। कई दिना तै दवाई दुई भी ले ली, इंजेक्शन भी लगवाया था, फिर भी नहीं फर्क। ऊँ खांसी ठीक भी हो रही है, और जब खांसी आनी शुरू हो, जब खांसी चल भी जावे, नो सिस्टम हो रहा है। झड्डा ज्यादा पड़ता है, ज्यादा है सबका। के बेरा ठंड का के है? ठीक के नहीं हो के दे रही। जान बहुत औखी जावा है। हैं? आवा तो थोड़ी है, जावा भारी है। सही। के कह रहे हो? ठंडी दवाई। ना, ठंडे पैर है, न्यू कहीं पाछे ला ले। मेरी माँ न्यू कह रही, दवाई बोर्ड के मंगवा ले, ठंडे पैर रहो, बता, ठंडे पैर, उनकी भी दवाई आओगे। ठंड लग रही है ना, ज्यादा हम कोनी होंदे। ये पक्की बात है। दवाई लेनी पड़ेगी बोर्ड के। कोशिश करी मैंने पूरी पूरी बताने की, इशारा में बताने की, डायरेक्ट मेरे पे नहीं बतागा, नू मेरी माँ समझी नहीं। माँ खुद ही कह दे भाई, कदे नू वो वाला सिस्टम तो नहीं, उसमें ये चीजें होया करे। लेकिन ये मेरे आपके कमेंट पढ़ के मेरे बहम सा हो गया कि एक बार टेस्ट कर लिया तो के जावे है। तो जीत जा रही है बैठक की साइड, उन ते करूँगी कोशिश बताने की। बताना तो के है, आज तो रात होगी, मतलब तड़के ना वो जो होया करे टेस्ट करने की बात, ट्यूब से सर्च करके देखांगे, ना उनने ज्ञान ना मन्ने ज्ञान, तो हम मंगवा ही लेंगे, फिर टेस्ट करके देखांगे कल ने कि कुछ है, नेगेटिव है या पॉजिटिव है। अगर पॉजिटिव आया तो ही माँ तै शेयर करूँगी, तो ही माँ तै बताऊँगी, नहीं मैं कोन बताऊँगी। फिलहाल तो एक टास्क मेरे स्यामी है, पहले जीत तै बताना, जीत तै शेयर करनी है। फिर उन तो ही बताया जाओगा कि नहीं, उन तै भी कुछ सर्च कर करके, कैड कैड के नू ही समझा दूंगी मैं, समझ जे तो। डायरेक्ट तो मेरे पे उन तै भी कोन बताया जाता, अजीब सी हो रही है। मेरे गल्ला नू हो रहा, मेरे सबका गल्ला नू होगा, होंदा ही होगा शायद तो। देखियो इसने। एंड he पड़ी है अभी, ईब मैं रोटी खाऊंगा जब रसोई में बैठा, और या बैरली साइड बैठी थी रसोई के, मतलब रसोई में, तो नू देख सी के ना मेरे कनी नू, मेरा दो तीन बार ध्यान पड़या, और नू आप ऐसी के नू वो करे, जो शर्मा ऐसे के नहीं ऐसे करे, एक तो हूँ देख कहाँ से अलग होए, शर्मा ऐसी के नहीं ऐसे करे, नू सी करे। मैं हाँ, वो का जो मैंने ध्यान कोन दिया। फिर मैं परां नै बग्गे चक्कर काटण, मतलब गाल में चक्कर काटे करूँ, भी इसने आवाज मारी, नू उरा आई एक बार मखा के, और फोन में मेरे तै दिए। नू कहा, ये लेके आइयो तड़के, फोन में मेरे तै काढ के दे दियो फोटो की, कह रहे हो ना, किट सी हो ना, प्रेगनेंसी देखने की, प्रेगनेंसी देखने की किट हो जो, उनकी फोटो दे दी मेरे तै काढ के, नू कहा, लेके आइयो। मैं इसका के करना? नू कहा, मेरे ये उल्टी पड़न लग रही है, नू काचा सामान हो रहा है कई दिन तै, और मैंने कमेंट भी पढ़े हूँ, नू बहम सा हो रहा मेरे, नू कहा, कदे प्रेग्नेंट हूँ। और मखा फिर मामू तै कर लेंदी बात, नू कह करूँ थी मैं, पर मेरे पे करी कोनी गई, नू शर्म सी आवे, नू नू। तो मेरे तै ही मतलब बताया कोनी इसने, वो फोटो ही दिखाई, पर इसमें शर्माने वाली बात बेरा नहीं कौन सी है। चलो ठीक है, होंदा होगा, छोरियां का, लुगाइयां का मतलब होंदा होगा, पर सारे जने आपां जो अपना नेचुरल प्रकृति का प्रोसेस है वो है ही, तो इसमें मेरे हिसाब तै कोई शर्माने वाली बात होंदी नहीं, क्योंकि बच्चे जन्म लेवें, मरें, जब प्रकृति का सिस्टम है, जो सर्कल है, चक्कर है, वो चल है, इसमें कोई बात कोनी मना तो। पर ये इतनी शर्माण लग रही थी। मखा जो मैं बस स्टैंड पर जा रहा था, फिर वो दिन में, तो उस टाइम बता देंदी मेरे तै, मैं उस टाइम ले आंदा, फिर इसमें की बात थी। नहीं, पहला तो मैं पूरा दिन सोचे गई, आप तक बताऊं कि ना बताऊं, बताऊं कि ना बताऊं। एंड he बढ़िया। तो कोई चक्कर नहीं है, तड़के ले आवा किट सी वा, उसका नाम बेरा नी, मैंने ध्यान को रहा, देखना, नेट पे देख लूँगा। और फिर बेरा पड़ जाए उसमें पॉजिटिव या नेगेटिव या जो भी है उसका सिस्टम। थारे भी कमेंट तो मन्ने ही पढ़े थे, सबके आ रहे थे कि प्रेगनेंसी होई करे जब होई करे नू, प्रेगनेंट होई करे जब होई करे नू, जब होई करे नू, जब घणे आगे आ रहे थे, छोरियां के तो लगभग सबके आ रहे थे। तो ये सब, मेरे हिसाब तै तो इसका ठंड का ही हो रहा है, जड़ा लग मेरी तो वा है। मेरे भी। ये तो तुम कहे थी, यूं नहीं होगा। फिर वो तो बैन बढ़ गया ना मेरा बूथ में। चलो कोई नहीं, कल ने बेरा पड़ जाएगा, माम ने भी और तम ने भी है कि नहीं है। अगला व्लॉग में बेरा पटा हो तो ही। अरे यार देखो, गुस्सा हो रही है। बाकी उल्टी इसकी भी लागण लग रही है। ये भी इसने एक रोटी खाई थी, जद की देख, शुरू में मेरा रोटी खाने जी कोन करता, मैं माँ तै नेट गई, माँ मेरा जी कोन करता। फिर मैंने बोली, माँ मेरी तो प्याज की रोटी खाने जी करे, जबकि सबकी रोटी पो ली थी मेरी। मैंने दोबारा तो प्याज चीरा, कुट्टा, फिर मेरी माँ ने आटा बनाया और फिर मेरी दो रोटी बनाई और फिर वे उल्टी पड़ गई। और एक बात और, माँ गेल्या नी या जमा नू मतलब जुकर फ्रेंडली सिस्टम हो रहा है इसका, नू है, सारा सौदा ये आपस में बतलाती रहे, शेयर करती रहे, मतलब न्यू। हाँ, मैं हंसते रहा करा माँ। हाँ। सारा दिन। तो और मैं जब इसने न्यू कही ना, मेरे पास माँ तो बताई ना दी, मैं माँ बताई ना दी, क्योंकि कई चीजें इसी हो हैं, जुकर किमें मंगाणा हो इसने, जुकर चीज जादियां कुरकुरे कार करे हो, कई बार और भी है, मैं नेट जे करूँ ल्याण ते कि ना ये कोनी, अच्छी कोनी खाण की तरह, भाई डॉक्टर ने मना करके, पर पाछे ते माँ पे मंगा लेकर आया, पर माँ मन्ने कह दी करे, "ल्याणी है, ल्याणी है तने।" तो मेरा कुछ भी उटपटांग खाण का जी करा करे, जो डॉक्टर ने मना कर रखा हो, और जो इन ते लुको के खाणा, मैं मेरी माँ से नहीं खाऊँ। मेरी माँ मेरी फ्रेंड है, जो मस्ती पक्का। तो मैं वही चीज सोचूंगा, फिर मैं कहा, माँ ते या शर्मा कुकर है। पर चलो, कमेंट करके बताइए मन्ने सारी ये छोरियां का वो न्यू सिस्टम है किसी से। ना बताइए, चुप रहियो। आए, टोप तेरे दिया। टोपना। मेरा नू है कि मेरा किस टाइम पे, कल रात ने कपड़े धोने की चुल्लू उठ गई, मेरे चादर चेंज करने की चुल्लू उठ रही है, ये उठ के मैं चादर पलटूंगी, रात उठूंगी। चादर चेंज करूंगी। पहला पलट लेंदी यार। उठो, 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 उठो। गरम चादर है, वा एक ओड़ै धरी है जो तमने देखी होगी, रिंकू ले आई थी जो। और या है, उस वाली है तो गर्मी वाली, नॉर्मल है ना? या नॉर्मल है। तो कई दिन तक या ही बिछ रही है, मतलब मैली तो कोनी हो रही है, पर रिंकू कहे, "मेरा जी, वो ठंड लग गई मन्ने तो इसमें, मैं तो वो करूंगी।" मैं, "ठीक है।" और आज ही मैंने पॉपकॉर्न बनाई नी, फिर मैं साहिल और हर्ष हैगे, तो मैं उन तक देने लग रहा, उन तक खड़ा हूं, और मैं साहिल तै न्यू बोलिया कि साहिल, आपां यो भी काम कर सकां, जो गरीब अपनी तो दुकान होगी, न्यू कहा, तो वहां आप घर आए बनाए बनाए के पन्नी में पैक करके पॉपकॉर्न बेचने लग जाओ। न्यू कहा, "हाँ काका, सही है।" और मैं फिर तेरे पापा अपना दर पी दे दिख रहा उनके, न्यू कहा, "मेरे दुकान में तो उनसे बिके करांगे, मैं आपको ले आया करूंगा।" आजकल की खड़े खड़े लिखाओ, नू नी थोड़ी बहुत हेल्प करवा दी। या जो छरेट वाली बात है ना, या मेरे ताऊ कहे करे, जो मंत्री वाला बापू है मेरे ताऊ, वो कहे करे, वो नुप्पी आ रहा था निप जिस दिन, तो बैठक में बैठे थे, नुप्पी बोले उसते, और मौसा नु कहे, "बच रहा जाडा जुडा ते।" नु कहे, "जाडा मेरा साला लाग गया," नु कहे, "मारा कनी, मेरा कनी, यार मंत्री कनी करके कवाब सा, या छरेट से बैठे हैं, जाडा हिंदी लागदा, मेरा जाडा के करागा, पुरानी खुराक खाई हुई है नी।" ताऊ मतलब बड़का ना छरेट था, अगर हाँ। क्या ना आजकल के छरेट ना अकले को नहीं। अगले को नुक रहा है। हाँ, मारते का जाए कर। मेरे तर मंत्री के जून छरेट से हूँ, फिर इधर न्यू है, छरेट से हैं। रिंकू का जो बहम है या शक है, वो दूर होगा तड़के, और तमने भी बेरा लाग जाएगा कल वाले व्लॉग में। तो आज का व्लॉग किसा लाग्या, लाइक शेयर कमेंट करके जरूर बताइयो। तड़के फिर मिलांगे एक नए व्लॉग में। और दोस्तों, मेरा लिंक आपने नीचे डिस्क्रिप्शन में मिल जावेगा, जेड़ा आप सस्ते और अच्छे प्रोडक्ट देख सको हो और मंगवा सको हो घर बैठे।